जय झूलेलाल। मुंहिंजो नालो रौनक कुमार है। वांदर जी छठी पुराणी चइनि हदनि ते आहे कहाणी। वांदर जी छठी पुराणी चइनि हदनि ते आहे कहाणी। जॾहिं मींहुं करे उसकारा छुटनि छठीअ मां थाने सारा करे पुसाए पाणी पाणी। वांदर जी छठी पुराणी चइनि हदनि ते आहे कहाणी। वांदर जी छठी पुराणी चइनि हदनि ते आहे कहाणी। जॾहिं थिए त उत्साह चवे छठीअ खे वांदर वल्को थिए ऊन्हारे में बि साड़ी। वांदर जी छठी पुराणी चइनि हदनि ते आहे खुले रखे बंदूक बढ़ाए तो आए कोट उड़ाए वे के वही जागर जी रानी।